और हमिन के आदिवासी सिंगर मन का मुहिर गेलन। सबके जोहार। सबसे पहले मैं रमन कुमार सुमित गुरु official YouTube channel में स्वागतम करत हूँ। तो रवड़ेमन के दिन से देखे पाथी डियर लकड़ा के वीडियो बहुत जो वायरल होते और वो वीडियो में की कहा थे आसामन के। तो अभी 2 जुलाई में आशा दिवस हो जाते तिनसुकिया में। तो आदिवासी सिंगर मन के नहीं हकाय के की ले दूसरा कास्ट के सिंगर मन के वो प्रोग्राम में हकाय है। तो वो विषय में किस्मन बात का है डियर लकड़ा। तो चला वो वीडियो के शुरू कर दो। ये वीडियो के द्वारा यह बात के कहे खोजत हो कि अभी 2 जुलाई में आशा के बैनर में प्रोग्राम हो जात है तिनसुकिया में और हुआ सिंगर कौन आवत है राउरन फोटो में दिख पाला केकर फोटो है नाम धर के बोल दिया था फुकन बोरो। फुकन बोरो के हका हन और भी सिंगर हन 2 जन। लेकिन मोर प्रश्न सवाल है कि फुकन बोरो आदिवासी के लागिन कौन दिन गाना गीतला कि आदिवासी के लागिन कौन दिन काम कई रहे और हम इनके आदिवासी सिंगर मन का मुहिर गेलन, आदिवासी सिंगर नहीं मिलन। अदर कास्ट के सिंगर मन के हका था, अदर स्टेट के सिंगर मन के हकाला डबल पैसा देवाला। हमनी यही बार विश्वनाथ चाराली ढोली में आदिवासी महासभा में प्रोग्राम कर ली, 1 टका पैसा हमनी के नहीं दिलन और ई मन के पैसा कहाँ से निकले के देवे ना हले, कहाँ से निकले के देवे ना पैसा। हम इनके तो पैसा दे के पैसा नहीं होएला हले, ई मन के कहाँ से पैसा निकले के देवे। पहला वीडियो में डियर लकड़ा की कहला तो ई विषय में रावरे मन की कहे खोजा था बा की सोचा था। देखा हमने के आशा दिवस होते बा हमार आदिवासी जात के कोनो प्रोग्राम होते तो वो प्रोग्राम में कौन सिंगर के हकायत लगी और कौन सिंगर मन के चांस देख लगी तो रावरे मन जानाला। तो हमार आदिवासी प्रोग्राम होते तो हमार आदिवासी प्रोग्राम में हमार आदिवासी इतना बड़ा सिंगर मन हैं तो वो मन के चांस दिले भाल हुई ना बेया हुई ना कैसा सोचला तो जरूर रावरे मन कमेंट्स में बतावा। तो आज खातिर इतने, सभी के जोहार।